इनने तो एक एक दो दो बालकां की माँ बन जाणा चाहिए था इनने, पर क्यां तै? छोटणी तो बेचारी ने के उलाहणा द्यूं, या देख ने एक, 3 साल हो लिए ब्याह ने, यो चौथा लागण आला सै इब। माँ, लो चा पी ले, ना तो मैं काट लूंगी। जी तो ऐसा करे ने, चाकू तै तेरी गर्दन काट द्यूं। अर के सै ये चा, मन्ने ना पीणी। नू बता, तेरे तै कै बारी कह राखी सै, तेरी ये मनहूस शकल लेके मेरे आगे ना आया कर। तेरे इस भेजे में ना आती के किमे, हैं? मेरी क्या गलती है? ना, गलती मेरी है, जो बेरा कोनी कौन सी वा घड़ी थी, तन्ने देख के आई, पसंद करके ले आई, अर इस घर में बहू बना के ले आई मैं। ये भुगतना मन्ने पड़े है, तन्ने बेरा है, गाल में निकलूं ना, चार लुगाइयां ताने मारे सै। अरे तेरे तो पाछे ब्याह होया था उनका, सारियां के पोता पोती हो रहे सै। अरे एक मैं अरे तरसण लाग रही हूँ एक आधा बालक खिलाण खातर। दुनिया की ना सुना कर, दुनिया तो इसे है कि दो लगा कर नू ही भड़काया करे। ओहो, इस महारानी की सुन ल्यूं, दुनिया की ना सुनूं है, क्यां तै ना सुनूं? सब किमे अपनी आंखें तै देखण लाग रही हूँ। साल 4 हो गए तेरे ब्याह ने, 3 साल पूरे हो गए, चौथा शुरू हो गया। इब ना बालक होंगे तो कद होंगे, मन्ने नू बता दे। खैर, मन्ने तो नू लागे है, बांझ सै तू बांझ, तेरा होवे ही कोन्या कदे। माँ, इसमें मेरी गलती थोड़ी, भगवान की गलती। भगवान देगा जब बालक भी हो जाएंगे। बस। दवाई पानी ले लूंगी किते तै मैं। ले लिया दवाई पानी, मन्ने नू बता, इसा कौन सा डॉक्टर छोड़या सै के मन्ने जो तेरे तै ना दिखा के ले आई हूँ? पर ना, अपन तो अपने आले चलानी है। ए महारानी, नू करे ने, ये जोड़ूं तेरे आगे हाथ, चली जा उरे तै। मेरे छोरे ने और किते ब्याह के ले आऊंगी, कम से कम एक आधा पोता पोती की तो मुंह देख लूंगी। छोड़ दे इसने। के बात माँ, सब्जी तो मैं काट लूंगी। काट राखी सै सब्जी, जे तेरे तै सूधी ढाल कट दे हो ना, तो तेरे दिन काट ले दिन। जबान लड़ाण सिवा और किमे काम कोन्या, किमे कहंदे ए मगरमच्छ आले आंसू बहाण लाग जे बस। माँ, क्यों धमकाण ला रही मेरी भाभी ने? हाँ, तेरी ये कमी थी, तू और बोल। सूधी ढाल धमकाण लाग रही हूँ, क्या करेगा मेरा? तन्ने बीच में पड़ने की जरूरत ना है, अपने काम तै मतलब रख्या कर। अरे तो क्यों गल्ला पड़ रही है, तो बता दे एक बारी। क्यों, तमने बेरा कोन्या? बांझ बोजड़ा सै या, इसने ना सुनाऊं तो किसने सुनाऊं? माँ, वक्त की बात है, हो जाएंगे, ठीक है। और इसका ना होंदे नहीं तो क्या बात होगी? छोड़ रही, उसको हो जाएगी। हाँ, उसके हो जाएंगे ना, वे थारे कुहावेंगे। जो अपनी कोख तै जामे ना औलाद, वाई होवे सै। आई समझ में तेरे? तो मेरा और मेरे भाई का किसने बांट्या, पहले नू तो बता दे। ये इब की बात सै, टाइम बलवान होवे है, बेरा कोन्या के करवा दे अर के नहीं। अर अपनी जबान ने डाट ले अर चल भीतर ने। ठीक सै भाई माँ, चल दे। ठीक सै भाई माँ। अर तू उरे खड़ी रहेगी के? इस घर में ना जो कलह होण लाग रही ना, तेरी वजह तै होवे है, तेरी वजह तै आज मेरा बेटा मेरे सामी बोलण लाग रहा है। माँ, इतने दिन जो आस है मन्ने, माता रानी मन्ने देवेगी बालक। बस, रहण दे। अरे बांझ बोजड़े का के हो जाएगा, मन्ने नू बता दे। वो माता रानी भी के करेगी, जब बांझ सै तू? डट ले भीतर ने। खून पी के धर राख्या है, बता। किमे काम कह दियो, काम तो इनतै बणदा कोन्या। अड़ै आके बातें मरवा लियो या जबान लड़वा लियो बस। हैं? के बात होगी, रो क्यों है? उरा। क्यों रोवे? किमे बात कोनी हुई। तो आंसू आण लाग री? माँ जी बात बात पै ताने दे जा है कि बालक कोनी होंदे, बालक कोनी होंदे। और भी लोग कहण लगे बाहर के भी, माँ की वजह तै बाहर भी नू कहवे है, म्हारे बहू के बालक कोनी होंदे। कितनी सुनूं मैं, या मेरे तो हाथ में कोनी। चिंता ना कर, आपां डॉक्टर ने दिखा लिया, डॉक्टर भी जवाब कोनी देण लाग रहा तेरा। ये ऊपर आला की मर्जी है, जद बालक होगा ना। और नहीं तो सैणा, माँ जी तो मन्ने किसे चीज का हाथ भी कोनी लाण देंदी। बात बात पे मन्ने एहसास करवाई जाए। अरे के बेरा भगवान मेरी सुन ले, मेरे बालक हो जाए। तू रोवे ना, मन माड़ा ना करे, ठीक है? अर रही बात माँ की, अरे वा तो बूढ़ी है, बूढ़ी का दिमाग हो जाया करे। और लोग, इतने लोगां की जो बात कहने, माँ कच्चा कानां की है, सुन सुन के तेरे आगे भोंक ले, कह दे तन्ने। तू बुरा ना मान्या कर इसकी बात। इतनी भी नहीं कहनी चाहिए सैणा कि लुगाई ने किमे राह नहीं दिखे, राह और दिखाना और चाहिए घर में कि बालक नहीं होंदा तो बालक हो जाएगा। लेकिन नू थोड़ी है कि उसने कति नू बात बात ताने दे दे के मार दे जिंदे जी। तो मैं भी क्या करूं? लोग, एक बात बताऊं तन्ने, मैं जब बाहर नै जाऊं ना, तो ताने मन्ने भी मिले हैं। कई जने कह दे, "के बात रे, बालक कोनी होया के, बालक कोनी होया के?" और वा मौसी कोनी, बिमला, वा भी एक दिन मेरे पर ताना मार गई। इन्होंने हमें तो इसी के बहू लेके आया तू, उसका बालक भी कोनी होण लाग रहा। और दांत पाड़ पाड़ के हंसण लाग गई। मैं भी उसकी बात ने भीतर खींच गया, मैं कोई बात ना। दुनिया तो कहण की बणी है, काकी ताई तो ताने दे आए करे, लेकिन घर क्यां ने तो समझणा चाहिए। अरे इसी इसी लुगाई है के उनका 10-10 साल हो जाए है, बालक ना होंदे अर पाछे हो जाए है। थोड़ा बहुत तो सब्र करना चाहिए। नू थोड़ी है के 5 साल हो यार, इब तो पहला घेटी में गूंठा दे दिया। रोवे ना, रोण तै कोई फायदा कोनी। देख सैना, मैं इतनी कहूँ, बाहर के बेशक कही जाओ, हाथ जोड़ूं मैं, माँ जी ने नू कह दो, ताने ना दो, मन्ने जिंदे जी ना मारे। सुन, माँ ने मैं समझाऊंगा। और तू नू रोई गई नहीं, देख तेरी तबीयत पहले ही खराब रहे, अगर तेरा किमी हो गया तो मैं के करूंगा, बता ना। हाँ, एक बात बता, मेरा बालक, चल कोई बात कोनी, भगवान दे देगा जब देगा। अपना तन्नू है, तन्नू का तो हो जाएगा, वो भी अपना ही होगा, नू थोड़ी है पराया है। अरे उसका भी होगा, तेरा भी होगा, तू चिंता ना कर, ठीक सै? माँ तो मन्ने इस घर तै काढण नै हो रही है। आगे बेरा कोनी के होगा के नहीं। मैं तो दूर भी रह के कोनी सकती, ना अपना अलग तै रहण लाग जाऊं। माँ बाप ने छोड़ के भी कोनी जाना चाहती मैं। अरे तू तो इतनी बड़ी संस्कार घर की है कि तू इस परिवार ने कदे भी अलग कोनी सोच सकती। ठीक सै, माँ आ जाएगी, चल रोटी खा लियो। के कर रही है यो? नाखून काटूं सूं, दिखा कोनी तमने? और क्यों उस बहू के गेला पड़ी रहा करे तू हरदम घड़ी? के बात, तमने 24 घंटा एक के बात रह सै के? हैं? घर मैं देखण लाग रही हूँ, घर मैं संभालू हूँ। थारा जो बाहर का काम है ना, वो देख लियो। बाहर का के काम संभालूं? जब भी देख उस बहू के गेला कलेश करे रखा है। के मैं गलत ना कर दी कलेश मैं, आई समझ में? एक बालक ताई होंदा कोन्या ना, कलेश भी मैं ही करूँ सूं। माँ। फिर वो के इसके बहू का हाथ में बाबू। हाँ, के यो कागज हाथ में ले रहा है? यो कागज वो डॉक्टर का दिखाया था ने, के बेरा वो डॉक्टर ने बेरा न पटता हो किसी चीज का। है रे, एक बात बता मने, ये जो के क्या करे हैं, इतने पढ़े लिखे डॉक्टर बैठे, इतने बड़े बड़े हॉस्पिटल खोल रखे सैं, ये बावले सैं के? माँ, बात सुन लिया कर पूरी। निशांत कन फोन करया था, वो बोले कोई बड़ा डॉक्टर है, उड़े जावां हां। भाई, रोहतक ताई तो दिखा लिया, उन तै भी कोई बड़ा डॉक्टर सै के? मेरे तो समझ तै बाहर है, क्यों धन में आग लगाण लाग रहे हो? या ना जाम सके मकोड़ा ताई। अरे भाई, इसकी तो बात छोड़, और तो जाके डॉक्टर ने दिखा लिया। ठीक, इसकी तो है आदत भौंकण की। हाँ, मेरी सै भौंकण की आदत। नू बताओ, मेरे तो जब साले बालक ना होए थे, जिब थारी माँ ने कितने ताने मारे थे, इसने तो ये 4 साल हो गए। फिर तू मेरी माँ का बैर काढ़ेगी के इस बहू के लिए? कि मैं बैर ना काढ़ती, मैं जो बात सै ना रासर की बात कहण लाग रही हूँ। जिब इसने नू कहूँ सूं तेरा इसका घरां छोड़िया ने, छोरियां के घाटा कोन्या। एक बात बता माँ, इसने अगर घरां ही छोड़नी थी तो इसने ब्याह क्यों लाया, क्यों करवाया मेरा ब्याह? अच्छा, जब ब्याह के इस घर में ले आई तो के गुनाह कर दिया? दुनिया ब्याह सै अपनी औलाद ने, अरे पर मन्ने के बेरा था, या वा बेल सै जो दिखे तो सुथरी है पर कोई फल ना लागे। माँ, तेरे ताने बहुत हो लिए, घणे मार दिए तन्ने ताने। इसने खावेगी के? जमा देख सूख सूख के कुकर हो गया। मने तो कितना माड़ी होई लागे ना या, ऊपर तै पांगर दी और आवे सै, बेरा कोने के खावे सै। खाना तो के सै, मेरा खून पीवे 24 घंटे। तेरा के खून पी लिया इसने? जब तै आई थी, तेरे भी नहीं होए थे, मेरी माँ ताने मारया करती, जब तने किसी लाग्या करती। तो एक के साल था, एक के साल में थारी माँ ने धोले दिन में तारे दिखा दिए थे मेरे ताई, आई समझ में? अर जे इस टाइम में थारी माँ होंदी ना, तो मेरे तो घणी वाह इसने टॉर्चर करा। किमे कोनी करा रे मेरी माँ, तेरे भी होए थे तो इस बहू के भी हो जाएंगे बालक। और राखे सै, बस तन्ने जो बताऊं हूँ, आखिरी बार ले जा इसने। अर जे इसमें भी किमे जो नू होया ना कि इसका बालक होवे ही कोन्या, तो फिर देख लिए। ठीक है, ले जाऊं। शांति तै बैठ जाएगी। बैठी सूं मैं तो। जीण देगी सही तरीका तै के? अरे या कोनी बैठण दे भाई, शांति तै तू नू कर, बहू ने ले जा और दिखा ले जा। किमे रासर की बात कह दियो ना, सारयां ने खारी लागू सूं कि मैं क्यों कह दी। गलत देखूं जावा सबने। गई बे। तो मेरे नाटण तै कौन सा तू इसने भीतर लेके जागा? अरे जब घर तै कोई आदमी जावे ना तो उनते प्यार तै भेज्या करे है, नू लड़के कोनी भेज्या करे। घणा ही या कोनी भेजे भाई प्यार तै, या किसे की कोनी मानती। जिब तमने बेरा है, मैं कोन्या मानती किसे की। मैं नू भी कोन्या कहती, औरां के ढाल भी मन्ने तो पोता ही चाहिए। अरे एक पोती का ही मुंह दिखा दो, गोदी में खिला ल्यूं। दिखेगा, थोड़ी थ्यावस राख, इब्बे इनकी उम्र के हुई है, या तो देख ले। डट जाओ, उम्र के होई सै, इम्र भी ये बालक ही रह रहे सै। और बालक के हैं इब्बे? इनका आण क्या के दो दो बालक हो रहे सै, आई समझ में थारे? कोनी बली तेरे कानी आग इब लग? के कोनी बली, मेरे पे बले भी है, थमने बेरा है। तेरे पे तेरा चूल्हा वाला काम हो भी कोनी। चल, खेत में चलांगे। खेत में भी ना जाया जावे मेरे पे। के बात? बेरा है कितनी गर्मी हो रही है, और मेरे पे काम कोन्या होंदा, घर का है भतेरा है मेरे खातर। काम तो करे सरेगा। वो तो मन्ने बेरा है, मैं घर का कर सकूं, थम बाहर का ना कर सकते के? अरे तो घर का भाभी कर लेगी आके ना, बाहर जा रही होगी वा, आ जाएगी। चल खेत में चलांगे। थारी भाभी ने ले जियो और उसका गेला उसका लोग चला जाएगा और थम भी टाल कर दो, के करोगे, गर्मी सही जाएगी। तन्ने आड़े भीतर बिठा के आरती करण लाग जूंगी तेरी। वो भी भीतर का करांगे ना, तम समझदे तो कोनी मेरी बात ने। मन्ने कोनी समझ, चल खेत में चलांगे, खड़ी हो ले। तुम पागल हो के बैठ तो जाओ एक बार, मैं बात करनी है दो चार। बता। बताना के था, थारी माँ कोनी और उसके भाभी का जम्मा ए गेल लागी रह है। किसकी भाभी का? तेरी भाभी का है, और किसकी भाभी का है? फिर मन्ने बेरा कोनी? तो बेरा है तो किमे करो ना, माँ ने समझाओ थम। के समझाऊं, किसे समझाए, मानदी कोनी वा। चाहे उसके घर क्यां ने बुला ल्यो, माँ ने समझा देंगे। क्यों, आड़े पंचायत करनी है? हाँ, जब तक पंचायत नहीं होगी ना, यो मामला सुलझे भी कोन्या। नुए सुलझ जाएगा, समझ गई? और तेरी जबान ने बंद रखा कर, इसने कैंची बरगी ने। मेरी जुबान तो बंद है, मैं कद किमे बोलूं, मैं तो बताऊं बस। अरे ये उल्टी सुल्टी राय दे जावे खामखा ए। उल्टी सुल्टी के, थारी ना मानती, ना किसी और की मानती, तो किसे की तो मानेगी। घर के आदमी कोनी मानती तो किसकी मानेगी? जद उसके घर के आवेंगे ना, तो या तो कोडी कोडी मानेगी, जद जान की धमकी देगी ना, घर आ जांगी, इनका आगा का काम नहीं बनेगा, जद आपे ना बेरा पाट जाएगा। मन्ने बेरा है, तू काम तो टालण लाग रही खेत का काम खातर, कदे खेत में ना ले जी, आड़े बात करके न करे, टाइम कर दूं पूरा। हाँ, है नी? हाँ, जरूर काम तो टलूंगी। खड़ी हो ले, कपड़े बदल ले और वो खेत वाले पुरानी सूट पहन ले। मैं कोन जाऊं, और गोली ला दियो आंध आणी। तू ना आइए 5 मिनट, फिर बताऊं तन्ने मैं। मेरा तो जरा घूमा है जी, मैं आड़े पड़ूंगी। गर्मी कसूती हो रही सै। बेटा तनु, नू कर, साइड साइड करके या बारी तो ले काढ़, अर और काम देख ले, तो नू करिए चून लगा के और रोटी पो लिए, इतना मैं सब्जी बना दूंगी। नू सै ना, वो एक महारानी तो देख ले, फिर बहाना लेके चली गई। तो माँ, के बात होगी? वा चली गई तो तुम काम करोगे के? मैं आपे कर लूंगी अलग अलग। हाँ, रहण दे, कितना काम करेगी, मन्ने सारा बेरा है, अपना जाथर देखिए, कर लेगी या काम है। तो फिर माँ, के बात होगी? जाथर ना तो किमे तो करूँगी, थमने थोड़ी दुख पाण दूंगी मैं। दुख तो बेटा, के बताऊं तन्ने, जिस दिन उस घर में ब्याह के ल्याई थी ना उसने, जिस दिन तै दुखी ए पाण लाग रही सूं मैं। एक दिन भी सुख का नहीं कट्या है मेरा, एक दिन भी। बेरा कोन्या, जिब तै आई है पीछे लगाण में लाग रही है, उसने चाहिए बहाने और कुछ कोन्या। अर आज बड़न दे उसने घर ने, मैं पूछूंगी उसने, कहा, हाँ, ये बता मन्ने तेरी रिपोर्ट में के आया सै के ना। माँ, रुक जा, थम जा, उसकी के गलती है इसमें? थम इतने गेल क्यों पड़ो उसके बेफालतू में? तन्ने बेरा कोन्या, छोटी बहू सै ना, बहू की ढाल रह ले, बीच में जबान लड़ाने की कोई जरूरत ना सै। माँ, जुबान ना लड़ाती इसमें, थमे देखो उसके क्या हाथ में है? ना, हाथ में तो मेरा था, जो इसने ब्याह के इस घर में ले आई। कर्म तो मेरे फूट रहे थे ना, तो बस बेरा ने देखते ही इसका धोला चांपा मरगी। के बेरा था आगे जाके ये दिन देखने पड़ेंगे मन्ने। तो माँ, उसका भी तो जी होगा, उससे कोई प्यार तै बोले, थम तो सारी हाण उसके सिर पर चढ़े रहो। अच्छा भाई, तन्ने भी बात बनानी आ गई के? प्यार तै बोलन मैंने उसका गोली ना मारी, और तम सो ना उसकी साइड लेन खातर बथेरे सो, मन्ने के करना प्यार तै बोल के? माँ, प्यार तै बोलण की बात कोनी, एक समान राखण की बात है। थम मेरे तै इतने प्यार तै बोलो हो और उसके सारी हाण गेल लागे रहो हो। एक बात बताऊं तन्ने, तेरे ब्याह ने बे एक ए साल होया है, जे अगले साल ताई कोई पोता या पोती तन्ने भी ना दी ना, तो तेरी भी वाही हालत होनी है। या सोच ले, उसकी मेर लेने तै पहले ना या दिमाग में बिठा ले कि भाई हाँ, माँ उसतै क्यां तै सुनान लाग रही है। आई समझ में? तो अब बालक ना हो इसमें, इसी कोई बात ना होंदी, ठीक सै? अगर बालक ना हो तो घर तो बस सके है माँ। अच्छा, नू कुकर बस जाएगा, जब घर की बांस बेली ना चलेगी, फिर घर बसा के, हैं, तम देवियां ने के धोकूंगी, पूजा करूंगी थारी। तो उसके बालक ना होंदे तो गोद भी तो ले सके है, अनाथ आश्रम में घणे मिले हैं। रहण दे, रहण दे, गोद ले सके, बेरा कोन्या किसका के खून पाओगा, बेगाने खून ने ल्याके मैं पालूं, हैं? बेरा कोन्या आगे जाके के रंग दिखावे, मन्ने ना जरूरत सै इसी। तो नू थोड़ी ल्यावांगे, देखभाल के ल्यावांगे। बस रहण दे, अपनी जबान है ना, रोई डांट ले, इसने बताऊं हूँ, उसकी माइती बनने की कोई जरूरत ना है, नहीं तो वाह करूंगी खाना कुत्ता खीर, काम कर ले अपना। लड़ाओगी ये जबान मेरे गेली। माँ, जो किस्मत में होया करे ना, वो ही होया करे, नू धक्का तो कुरण तो कुछ ना होंदा। ब्याह की तैयारी हो रही सै, छोड़ इसने। हाँ बेटे, नू बता, घणा कूलर के तळै सोणा आवै तन्नै, मन्नै नू बता दे। माँ, मेरा पेट दुखै आज। तेरा कितना गोली लाग रही, क्यां का पेट दुखै तेरा? ये रोज के बहाने सुण सुण के पक गई मैं। माँ, हाथ जोड़ूं, मन्नै थोड़ा आराम करण दे, मेरी हिम्मत कोनी जमा भी। आराम करना है तन्नै, वही तो कहण लाग रही हूँ ना, छोड़ दे म्हारा पेंडा, चली जा अपणे घर, उड़ै जी भर के आराम करिए। बात सुन मेरी, या तो सुथरी ढाल चुपचाप ना इस घर तै चली जा, नहीं तो टोटे टोटे करके ना इसी जगह गाडूंगी तो किसे नै बास भी ना होगी। भाई रीमा भी थी अड़ै कोई। मेरी हिम्मत कोनी। हिम्मत ना सै तो किते कुआ जोहड़ देख ले नै, पड़ जा नै, पर कुकर ना कुकर करके म्हारा पेंडा छोड़ दे। किते सुथरी ढाल मेरे छोरे नै ब्याह ल्याऊं। अरे बहू आ जाएगी घर में, कोई पोता पोती दे देगी। तेरी वजह तै लोगां के ताने सुणने पड़े मन्नै। इस घर नै छोड़ के कित जाऊं? मैं इसमें ब्याह के आ रही हूँ, इस घर के सिवा। अर तू निकलेगी ना, थोड़ी दूर चालते कुआ आवै सै, उस कुआ में डाक मार जा। क्यों तेरा घर का नाश करण लाग रही है? तेरा बेटा का खुद का घर बर्बाद कर रहा। नाश ना तू करण लाग रही है, मैं ना करदी। तेरी वजह तै मेरा बेटा सामी भी बोलै है अर मेरी सुणदा कोन्या। कै दिन तू छाती पे मूंग दलेगी, मेरै नू बता दे। हैं? मेरी बात सुण, नू टोटे टोटे कर दूंगी। चुप चुपाली माणस अर माणस का बीज है ना, तो चली जा उरै तै। बहुत घणी हो ली रे, बहुत बर्दाश्त कर ली मन्नै। अपणे आप तो चली जा। माँ, चाहे तू मन्नै जान तै मार दे, इस घर तै मेरी अर्थी जागी, लेकिन मैं इस घर तै जा कोनी सकती। नू तो मन्नै मेरे पति नै छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊं। हाँ, हाँ, मेरे को पक्का बेरा सै, असली ढीठ लुगाई सै तू, ढीठ। आई समझ में तेरै? बताण लाग रही हूँ, ये लास्ट चेतावनी समझी मेरी, चुपचाप चली जा, नहीं तो मेरा तो बुरा ना जाणिए कोई। हे भगवान, के गलती करी थी मन्नै? एक औलाद खातर मन्नै इतनी सुणनी पड़ रही है। मैं झोली करके मांगू हूँ, मन्नै एक औलाद दे दे। सल्टिया, वो ठीक है, मुआवजा वाला काम तो है। हाँ भाई, यो तो ठीक हो गया, ले मुआवजा वाला काम सलट गया। और वो, मैं बता तन्नै मैं, अपणे खाद खूद आला उससे बात करी थी धर्मेंद्र तै? करी तो थी भाई, एक बारी तो हाँ भरी थी। फिर उसके बाद में कोई जवाब नहीं दिया। अच्छा। कद आओगी और कद नहीं आओगी खाद। देख लिए, पूछ ले एक बार। पूछांगे भाई, फसल भी खराब हुआ है, इसलिए मैं बात करूंगा। हैं, नहीं उसनै छोटनी नै भेजूंगा। हाँ, उसनै भेजिए, पर करिए बात उससे। हाँ, या तो मैं करूंगा, नहीं उसनै फिर कौन सा है तो हम जावांगे दोनों, हम तो भाई एक जावांगे, तै तो जा कोनी उसकै धोरै। क्यों, तेरी तो जूत बाज लिया। ये भाई देखांगे ले। कर लिए। करना के है भाई, कर लिए तो हो रहा है, पीसे देने, ठीक है, वो देगा तो ठीक सै, नहीं उस पर दूसरे पे ले लिया भाई, धर्मेंद्र नहीं देगा तो। एक बात बताऊं, दूसरा गाम में तै ल्याणा हांसी खेल कोनी। हांसी खेल तो कोनी भाई, फिर के करां? नू है भाई, उरा थोड़ी कम में मिल जा रहे, उरा थोड़े फालतू लाग जाएंगे। फालतू की बात कोनी बाबू, लड़ पड़ेंगे वो गांव वाले ने, सारे जाणे हैं। अरे गांव वाले तो लड़ पड़ेंगे, फिर वो फसल भी तो खराब कोनी करी जा। तो ये थोड़ी समझ आएगी भाई, बन की फसल खराब हो गई, कण मिलण कोनी लाग रही, वो तो कहते गाम में तै ल्यो। भाई, पीसे में आजकल सारी चीज चाले है, थोड़े पीसे फालतू दिए, वे तो खेत में भी छोड़ आवेंगे। अरे एक वो तेरा वो कार्ड सा बनवा दिया कि बस का कार्ड बण्या करे है। हाँ, उसके खातर अप्लाई तो करी थी भाई, वो नू बोले फोन कर देंगे और तेरा नंबर दे के आ रहा हूँ। ठीक है, मेरा फोन पे आ जाओ तो मैं कर लूँगा बात। और तेरे वो फोन आवे जब तू जा आइए और वो ले आइए भाई मेरा। के? वो कार्ड है? ले आऊँगा, ठीक है। अब मेरा तो ऐसा दिमाग खराब हो रहा है। ठीक है, आज चल बाबू, चल ला। हाँ, घणा दिमाग खराब ना रखा कर भाई। के करे? बर्तन मांज रही थी। चा चू बना दे यार। आज मेरा पेट दुखा है सै कसूता, और मेरी आस कोनी। डॉक्टर साहब? ना, कोई आस को रही मन्नै कि मैं दवाई पानी लेने की, छिक ली मैं सब क्याहें तै। सुन, तन्नै मेरी एक बात माननी पड़ेगी, हाथ जोड़ू मैं तेरे आगे। के? आपने दूसरा ब्याह कर ल्यो मेरे कहण तै, मेरे कारण अपनी जिंदगी बर्बाद ना करो। तू के कहण लाग रही है? तेरा दिमाग तो सेंटर में होगा। मैं तेरे तै कितना प्यार करूँ, तन्नै बेरा है ना? मैं दूसरा ब्याह सपना में भी कोनी सोच सकूँ। बात सपना की कोनी, आपने यो फैसला लेणा ही पड़ेगा। मैं छिक ली इस दुनिया तै, अर तेरी माँ तो ताने दे दे के मन्नै नू मार देगी। अर आज मैं तेरे आगे खड़ी हूँ तो एक जिंदा लाश सूं, मैं भीतर तै मर गई। तू रोवे ना, चुप हो जा। माँ नै तो मैं कह कह के हार लिया, मन्नै तो इब यो फैसला करना पड़ेगा। तू किम्मे नहीं कहोगी, न्यारे हो जावां आपां। ना ना, मेरे कारण घर में और लड़ाई ना करे। अर मन्नै खुद नै बेरा है, किस्मत तो मेरी खराब है। मैं माँ भी कोनी बन सकती, एक बालक नहीं दे सकती। मन्नै घर नै छोड़ आओ। क्यों छोड़ आऊं मैं घर नै? दिमाग खराब है के तेरा? ना सैणा, बस मैं और कुछ कोनी मांगती तेरे पै। आपका दोबारा ब्याह हो जाएगा और बालक भी हो जाएगा, तेरी माँ भी खुश हो जाएगी। मन्नै इसा बालक की जरूरत कोनी जो मैं तन्नै छोड़ के और किसी और साथ करूँ ना। मैं मर जाऊंगा। अगर मन्नै खुश देखना चाहो ना, तो यो फैसला तन्नै करना पड़ेगा। या बात मान ले, मैं तेरे पैर पकड़ूं हूँ, मान ले मेरी खुशी खातर। तू पागल होगी। अरे मैं तेरे बिना कोनी जी सकूं, तन्नै इस चीज का बेरा है ना। मेरी जिंदगी की खुशी तू है सबतै बड़ी। सैणा, आज मैं मरना चाहूँ। तू चुप हो जा, चुप हो। इस दुनिया में मेरा कोई चुप हो जा। आपनै मैं छोड़ के आनी पड़ेगी, मेरी जिद बस या है। ना, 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 मैं कोनी छोड़ के आऊँ तन्नै। तन्नै मेरी कसम है, तू चुप हो जा, चुप हो जा। तो मैं के काम की हूँ? मैं कुछ काम की कोनी। चुप हो जा, बार बार ना, ना, रोवे ना, चुप हो जा। माँ, बस कर इब, बेबे के टाबर ना हो तो के बात होगी? अरे, जद मेरा पहला टाबर होगा ना, तो मैं बेबे नै दे दूंगी माँ। ओ, ए माइती की बच्ची, जे घणी मेर आवै सै ना इसकी, इसके गेली तू भी जांदी रह। दोनों छोरां नै दोबारा ब्याह ल्याऊंगी, छोरियां का घाटा कोन्या। ना माँ, इसे ना काढ़ी। फिर तू चली क्यों ना जाती? तेरी वजह तै कलह होण लाग रही, तन्नै सारी बातां का बेरा है, फिर क्यों अड़ै खड़ी सै? देख री माँ, बहुत घणे दिन हो गए मन्नै बर्दाश्त करदे आणी, या मेरी पहली और आखिरी बात सै। अपने इस मनहूस चेहरे नै लेके उरै तै निकल जा। तो माँ कड़ै जावैगी बेचारी? कोनी निकलै ना, या नू कोनी निकलै। चल। तूने, चल। माँ। के माँ? क्यों रे? हैं? क्यों रे माँ? इसनै कहूँ उरै तै चली जा। कड़ै भेजेगी तू इसनै? आपके घरां जागी। क्यों? क्यों क्या होती? कारण बता। कारण तन्नै बेरा कोनी। हैं? तो मेरे तै पूछण लाग रहा है। बस माँ, बहुत हो गई। ना, तू क्या करेगा? बहुत हो ली है माँ। क्या करेगा? बाबू। हाँ, बाबू नै बुला ले। हाँ भाई, क्यों रोला मचा रहे हो? क्यों रे इस घर में? रोला न्यू मचा रही हूँ, मैंने बहुत घणा दिन बर्दाश्त कर लिया, इसनै नू कह चली जा उरै तै या। अच्छा, इसनै भेज के कित भेजूं इसनै? कुआ जोहड़ देख ले मेरे नाम का, मन्नै जरूरत कोन्या इसकी। क्यां की कोनी तन्नै जरूरत है? इसकी। कारण बता, कारण, कारण। छोटी। ना, रुक जा, रुक जा। कारण बता। कारण तन्नै बेरा कोन्या? कोनी बेरा। 5 साल लगे थारे ब्याह नै, एक बालक ताईं जाम के दिया कोन्या इसनै, क्या करूँ इसका? इसनै कोनी दे सकती ना, कोनी देवे। और ये इस घर में रहेगी, तेरे में मैं तन्नै काढ दिखा इस घर तै। अच्छा, जिब ये औलाद ही ना देगी तो इस घर में क्यों रखूंगी मैं इसनै? अरे एक तो लख तै ना रखूं, काढूंगी इसनै उरै तै। काढ के दिखा तू। दाऊ काढूंगी। मेरे सामने जबान लड़ावै तू, मेरे सामने। माँ हूँ तेरी, आज इस तू रांड के पीछे होके मेरे सामने बोले। ए चाची, बात सुन ले। क्या सुन लियो? तू कौन सा भाई? म्हारा घर का मामला, तू बीच में बोलणिया कौन है? कोसू घणी टाडै मतना, म्हारी कांध का कांध लागे है, तू अड़ै घणी सलगे भी ना, आई जाने। नहीं तो भाई क्या कर लोगे? क्या कर लेंगे? हाँ, क्या कर लोगे? मैं तेरे पे सीधी रिपोर्ट करूंगा। हाँ, तो करते वो थाने पड़े। तन्नै क्या छुड़ांदे ले जाएंगे, ठीक है? कोई बात नहीं, हाँ। थाने में भी माणस जा हैं। फिर? पशु ना जाते। उसके तो पहले देखा है, अक इसकी औलाद कोनी होंदी, के कोनी होंदा। अच्छा, हाँ, तेरे ब्याह के लाए थे तन्नै, तेरी बहू का नू बेरा था कि उसके होंगे कि नहीं? अरे रुक जा, रुक जा, एक बारी रुक जा, शांति कर लिया कर। रुक रही सूं। कोई बात नहीं भाई, मेरी सुन, इसकी तो हो रही है भौंकण की आदत है, या तो माने नहीं। तू हो जा शांत भाई। तो चाचा घर छोड़ के कौन इसकी कोनी हो रही है, तुम्हारा क्या है, तभी नहीं होती शांत। एक मिनट भाई। तो इब के ल्याओगा भाई भीतर तै तू? ल्याओगा यो, कलाकंद धर राखे भीतर, वो ल्याओगा। सारे गांव में तमाशा कर रखा है। करा रखी है। मन्ने करवा रखी है। तन्ने बेरा सै, सुदेश और का दिसोटन था, उड़ै चली गई, उड़ै भीतर भी ना बड़न दी, उसते पहले चार बात सुना के काढ दी। माँ एक बार। मैं चली जाऊंगी इस घर ते माँ। या के है भाई? भाई पट के बता देगा। के है इसमें? तेरे अर मेरे तो काले अक्षर भैंस बराबर सै, तन्ने के बेरा या के सै? तो जिब्बे तो पूछण लाग रही हूँ, के सै इसमें? इसकी कमी बता रखी होगी, जो आया डॉक्टर बताओ है, किसे डॉक्टर धोरै ले, जो नू ही कही या माँ ना ही बन सकदी। रुक जा, तो इसने छोरे ने तो बोल लेण दे बे। बात या है, मतलब या माँ बन कोन सके है? हाँ। तने तेरे छोरे की कमी ना देखी? मेरे छोरे में के कमी सै? तेरे छोरे में कमी है। ठीक है, इसमें कोई कमी ना है, ठीक है, इसका तो औलाद हो जाए। अरे भाई, पागल हो रहा है कि तू? तो बता दे, के लिख रखा है इसमें? चाचा, के बताऊं? के कमी सै छोरे में? मन्ने बोलते आनी भी शर्म आवे ये चीज। एक परिवार के बीच में खड़ा हूं मैं। हाँ, तू सोच, तेरे छोरे में के कमी हो सके है? तो मेरे छोरे का मन्ने बेरा सै ना, मेरे छोरे में कोई कमी अरे रुक जा, कोनी बेरा, डॉक्टर की रिपोर्ट आ ली है। और या रिपोर्ट न तो इसने बेरा, न तन्ने बेरा, किसी ने कोनी बेरा था। आज मैं निकाली है, अब शुरू दिन बेरा पट गया था मन्ने। ना, तेरी माँ कन पूछ एक बार, या डॉक्टर सीएमओ लग रही है, हैं? ले फिर पढ़ के सुना। मैं वो ना कहती, तू नू कह ना कमी है तो कमी के सै वा बता ने। चाची, तू जमा शर्म खुलवाई सै, तेरा छोरा नामर्द है। ये बोल, हाथ की रेपटे की खागा तू? जा, कोनी खावे, डॉक्टर ने रिपोर्ट दी है, सच्ची बात है यार। और रही बात, अगर इसने बालक जामना होता ना, तो या जाम देती। अरे इसने तो इस परिवार ने बचाने खातर या मेरे साथ भी रही है। आजकल देखा कोनी कि कड़े कुण दुनिया गू खांती भी रहे, मगर इसने अपना संस्कार, अपनी लाज हमेशा इस घर में राखी है। अमित। इब दे जवाब है, इब तेरे छोरे में कमी रही। एक बार नू कह दे, तू इसने बचाण खातर झूठ बोलण लाग रहा है, इसी कोई बात कोन्या। तेरे में कोई कमी कोनी बोलना है। मैं झूठ कोनी बोलूं माँ। तेरा छोरा झूठ बोलता होगा। यार, मैं ले चलूंगा डॉक्टर के। यार, रिपोर्ट झूठी कोनी। अरे के पाप करने चाली थी मैं? और सासुओं की ढाल मन्ने भी नू ही करे। अगर बालक ना होंदे तो मेरी बहू में कमी है। अरे एक बालक होए तो माँ बाप दोनों के अरे तेरे बताण लाग रहा, इसने तो इज्जत बचा रखी है अपने घर की। अरे इस तक ये बेटा, इसने काटेगी क्या, इसने काटेगी? देख, मैंने जो तेरे साथ सलूक करया है ना, माफी के लायक तो कोन्या, पर हो सके तो अपने इस निर्भाग माँ ने माफ कर दिए। अर इतना दिन तो मैं उस तरीके से ताने मारूं थी ना तेरा, पर इब मैं ही कहूँ कि तू अपनी जिंदगी जी सका है, अपने घर ने चली जा बेटा। एक मेरे बेटे में जो कमी है, वो तेरे में तो ना है ना, तू तो अपना घर सुथरी ढाल बसा सका है। मैं तेरे बेटा ने छोड़ के इब भी कित्ते कोन जाऊं, जैसा भी है मैं इस गेल रह लूंगी। ये किस माटी की बन रही है तू, मने नू बता ने। इतने जुल्म करे, इतने ताने मारे, इतने परेशान करी, फिर भी तू नू कह मैं उरे रहूंगी। ये इसके घर के अच्छे संस्कार सै, तेरे की तरियां कोनी हरदम घड़ी लड़े जा। सही कह बेटा, वाह माँ, खुशकिस्मत होगी जो तेरे वर्गी बेटी ताई जन्म दिया। माफ कर दिए बेटा मने। माँ, तू माफ कर दी। अरे बालक की बात है, आपे बालक गोद ले लेंगे। गोद ले लेंगे। अरे इस घर में रहूंगी मैं, मैं कित्ते कोन जाऊं। Welcome, welcome family.